अस्सलामुअलैकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ तक गरावाया संजा सैयद। यहाँ बिशारत सुमरो नौसी हेडलाइंस। वज़ीर-ए-आज़म इमरान खान अॼु क़ौमी असैम्बली में एतमाद जो वोट वठंदो। ऐवान में एतमाद जे वोट जो ठहराव परॾेही वज़ीर शामिल कुरैशी पेश कंदो। मतन मूजिब ऐवान आर्टिकल 791 तहत एतमाद जो इज़हार करे थो। क़ौमी असैम्बली जो इजलास मंझंदि जो थींदो। मुख़ालिफ़ धुर पार्टियुनि पारां अॼोके इजलास जे बाइकाट जो ऐलान। इमरान खान पंहिंजी पार्टी जे MNAs खे अॼु थींदड़ क़ौमी असैम्बली जे इजलास में शिरकत यकीनी बणाइण लाइ ख़त लिखी छॾियो। ख़त में चयो वियो आहे त वोटिंग में हिसो न वठंदड़ मेंबरनि ख़िलाफ़ न्यायाली वारी कार्रवाई शुरू कई वेंदी। मुल्क में कोरोना वायरस जा माण्हुनि मथां हमला जारी। कोरोना वायरस वधीक 38 ॼणनि खां हयातियूं फसे वरितियूं। ख़ौतुनि जो अंग वधी 13,166 थी वियो। NCOC मूजिब गुज़िरियल 24 कलाकनि दौरान 1714 नवां केस ज़ाहिर। फॉल केसनि जो अंग वधी 17,352 थी वियो। कोयटा वेझो दश्त एरमेल वटि तेज़ रफ़्तार कार ऐं ट्रैक्टर ट्राली विच में टकर। हादसे जे नतीजे में 2 ॼणा फोत 2 ज़ख़्मी। पुलिस जो चवणु आहे त वाक़ियो तेज़ रफ़्तारी सबबि पेश आयो आहे। वधीक जांच कई पई वञे। PDM अॼु क़ौमी असैम्बली जे थींदड़ इजलास जो बाइकॉट करे छॾियो। PDM सरबराह मौलाना फज़ल रहमान चवे थो सदर जी नज़र में वज़ीर-ए-आज़म एतमाद विञाए वेठो आहे। ओपोज़िशन जी शिरकत बिना क़ौमी असैम्बली जे इजलास जी का बि हैसियत नाहे। इमरान खान जे हथ में सभु कुझु निकिरी चुको आहे। वज़ीर-ए-आज़म पंहिंजे मेंबरनि खे बिकाऊ करार ॾिनो। हवाऊं जो रुख़ आज़ादी मार्च खां पहिरीं तब्दील थींदो नज़र थो अचे। इमरान खान जे ख़िताब में शिकस्त नज़र अचे थी। वज़ीर-ए-आज़म इमरान खान जी सदारत हेठि PTI जे पार्लियामेंटी पार्टी जो इजलास। हिदायतुनि वज़ीर-ए-आज़म खे एतमाद जो वोट ॾियण जो यकीन ॾियारे छॾियो। सेनेट चूंडुनि में PTI जे 16 मेंबरनि पैसा वठी ज़मीर विकियो। वज़ीर-ए-आज़म इमरान खान जो एतिराफ़। चवे थो मेंबर्स ज़मीर जे आवाज़ जो फ़ैसिलो कनि। जेकॾहिं ग़लति आहियां त साथ छॾे ॾियनि। माफ़िया सां जंग जारी रहंदी। खेसि ब्लैकमेल करे केर बि ॻाल्हि नथो मञाए सघे। जंहिंजो मुंहुं ते एतमाद न आहे उहो खुली ॻाल्हाए। ज़मीर मूजिबि वोट ॾियो पैसा वठणु बदनीयती आहे। सिंध में वोट विकिरो कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। इलेक्शन कमीशन वज़ीर-ए-आज़म इमरान खान जा एतराज़ रद्द करे छॾिया। वज़ीर-ए-आज़म जे बयान ते चीफ इलेक्शन कमिश्नर जी सदारत हेठि इजलास। इलेक्शन कमीशन पारां वज़ीर-ए-आज़म जे बयान ते ॾुख जो इज़हार। इलेक्शन कमीशन जो चवणु आहे त फ़ैसिलनि ते कंहिंखे एतराज़ आहे त आईनी रस्तो इख्तियार कयो वञे। कंहिंजी ख़ुशी ख़ातिर आइन ऐं कानून खे नज़रअंदाज़ नथो करे सघिजे। हर सियासी जमात ऐं शख़्स में शिकस्त मञण जो जज़्बो हुजणु घुरिजे। हिकु छत हेठां थियल चूंड जेको खटी वञे मंज़ूर, जेको हाराए वञे नामंज़ूर। छा इहो खुलियल तज़ाद नाहे? नेट सदर खे बि सम्झ में अची वियो त वज़ीर-ए-आज़म एतमाद विञाए चुको आहे। हाणे कानूनी तौरु हुकूमत खे घर वञणो पवंदो। गुज़िरियल ॾींहुं इमरान खान इलेक्शन कमीशन खे डिक्टेट करण जी कोशिशि कई। इलेक्शन कमीशन जेका राय ॾिनी उहा आइन तहत ॾिनी। क़ौम सम्झी वई आहे त माफ़िया इदारनि खे कीअं बदनाम कंदी आहे। इदारा मर्ज़ी सां फ़ैसिला कनि त सुठो आहे। इमरान खान सुभाणे विकिरो थियल मेंबरनि खे एतमाद जो वोट वठंदो। बलूचिस्तान ऐं KP में अरबपति माण्हुनि खे टिकेटूं ॾिनियूं वयूं। चइनी सूबनि अंदरि नंढियुनि चूंडुनि में इमरान खान ख़िलाफ़ फ़ैसिलो आयो। नून लीग जी नायब सदर मरियम नवाज़ जूं इस्लामाबाद में मीडिया सां ॻाल्हियूं। चयाईं ही बलूचिस्तान ऐं KP में चूंड खटिन त ठीकु आहे। आइन में तरमीम जो न इलेक्शन कमीशन ऐं न ई सुप्रीम कोर्ट खे इख्तियार आहे। इस्लामाबाद में हिकु सीट हाराइनि त इलेक्शन कमीशन ठीकु न आहे। वफ़ाक़ी सरकार तरफ़ां इलेक्शन कमीशन जी पधिराई गैर मुनासिब करार। PPI नून लीग शफ़ाफ़ चूंडुनि जे हक़ में नाहिनि। शफ़ाफ़ चूंडूं थींदियूं त जमहूरियत मज़बूत थींदी। वज़ीर-ए-आज़म ऐं हुन जी हुकूमत शफ़ाफ़ चूंडुनि ते ज़ोर ॾेई रही आहे। चूंडुनि में पैसे जो इस्तेमालु, धांधली ऐं करप्शन जो बुनियाद विधो वियो। PPI नून लीग सियासत जे इख़्तियारात खे नुक़सान पहुचायो आहे। सुषमा वारे वफ़ाक़ी वज़ीर शिबली फराज जी फवाद चौधरी सां गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस
वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी चवे थो इलेक्शन कमीशन की पधिराई गैर मुनासिब है, उन ते तनक़ीद थींदी। इलेक्शन कमीशन के बयान ते दुख न पर शर्मिंदा थियण जी ज़रूरत है। वज़ीर आज़म चयो त इलेक्शन कमीशन शफ़ाफ़ चूंडुनि लाइ ज़िम्मेवारी पूरी न कई। इलेक्शन कमीशन ताक़तवर इदारो है। मरियम नवाज़ जो बयान त असांजी टिकट विकामजी वई। नासिर शाह जी ऑडियो साफ़ है, उन 12 करोड़ वरिता। पीपल्स पार्टी इलेक्शन कमीशन के बयान की हाजिया करे छड़ी। पीपी अगवान नैयर बुखारी चवे तो इलेक्शन कमीशन जो बयान जुरतमंदाणो है। इलेक्शन कमीशन के बयान बाद वज़ीर आज़म के माफ़ी वठण घुर्जे। पीपी हमेशा इदारन की मज़बूती की गाल कई है। इमरान खान खिलाफ़ आइनी इदारन के किरदार ते सवालिया निशान खया आहिनि। सिंध सरकार के तर्जुमान मुर्तज़ा वाहब चयो है तो वज़ीर आज़म के इलेक्शन कमीशन खिलाफ़ न ॻाल्हाइण घुर्जे। वज़ीर आज़म जो इलेक्शन कमीशन बाबत बयान तो इन के ज़िमरे में अचे तो इमरान खान के कंहिं ग़लत मालूमात फ़राहम कई है।